पेड़ लगाओ प्राण बचाओ अभियान चला रहा हूँ। 5000 किलोमीटर पदयात्रा करी, गाँव को फेरी में। हाँ, 5000 किलोमीटर यात्रा करिस तो उन सर से मिले का थोड़ा बहुत बता देते। गणेश वाहन मूसा देले ना कांसी के पुली। तो संगवारी, हमन ला मेला में जगह बाबा मिल गे। तो फिलहाल ये जगह देख सकत हा, टेम्पलेट में लगे हुए, पेड़ लगाओ प्राण बचाओ, ठीक है। तो साइकिल शोभा यात्रा प्राकृतिक बंधु धनेश्वर साहू, ठीक है। दे दे अंकल जी, हेलो हाय बोल दो अंकल। तो ठीक है अंकल, बढ़िया। तो संगवारी हो, अभी आप मन ला बताए हैं अंकल के बारे में, बाबा के बारे में। तो भैया मन कहत हे, मोला जानकारी दी, राष्ट्रपति से अवार्ड मिले हे अंकल जी ला, जो अभी पेड़ बचाओ पेड़ लगाओ के बारे में अभी बताए हैं, तो ओकर बारे में तो अंकल जी कुछ निकाले हैं, आप मन ला बताही, दिखाओ अंकल। हम लोग मना लेबो। मैं सुबह बनाया ना, यह पुरस्कार उड़ीसा सरकार से। हाँ, ये अब बतात हे अंकल जी, उड़ीसा सरकार से पुरस्कार मिले गे। अउ बताओ अंकल। ये प्रकृति बंधु पुरस्कार। हाँ, आप मन ला बता दो। राष्ट्रपति के दर पर वृक्ष प्रेमी धनेश्वर साहू। हाँ। तो ये फिलहाल जो जो अवार्ड मिले हे, तो ओकर बारे में अंकल बतात हे, ठीक है। तो आप मन समझ सकत हा, देखत रहा था, अभी बताए हैं पूरा जानकारी, तो देखत रहा कुछ बताए हे, दिखाओ। ପଦଯାତ୍ରାରେ ଭାରତ ଭ୍ରମଣ ଶେଷ କରି ଫେରିଲେ ଧନେଶ୍ୱର। हाँ, धनेश्वर, जो आप समझ जाहा, जो उड़िया देखत हा, उड़िया वाला मन हा, हमें का समझिए, ठीक है। ବୃକ୍ଷରୋପଣ ପାଇଁ ହଜାରେ ଲୋକେ ସଂକଳ୍ପବଦ୍ଧ ଧନେଶ୍ୱର। हाँ, ये देखो। 5000 किलोमीटर पदयात्रा करी, गाँव को फेरिले। हाँ, 5000 किलोमीटर यात्रा करिस तो उन सर से मिले का थोड़ा बहुत बता देते हैं, ठीक है। और बतात हे अंकल जी, है का अंकल? ये उड़ीसा निवास। हाँ, ये उड़ीसा निवास वाला बोलत हे। हाँ, सर्टिफिकेट तो जतका भी अवार्ड मिले तो चलो बता उड़ीसा निवास दिल्ली का है। हाँ, दिल्ली के बोलत हे, देख सकत हो अपन दिल्ली से, ठीक है, मिले गे। ये मान पत्र दिया गया है हमारे उड़ीसा से, एडेन भरसा परिवार से, ब्लड टेस्ट वाले। हाँ, हाँ, ठीक है। और ये साइकिल यात्रा किया हूँ, ये उड़ीसा के आठ जिला होते हुए भुवनेश्वर पहुँचा। हाँ, आठ जिला से होते हुए भुवनेश्वर पहुँचिस, ओकर भी अवार्ड मिले गे। और ओड़िया में लिखे होही, ओड़िया वाला मन तो जानत हो जा, हमन का जानबो, छत्तीसगढ़ी हिंदी वाला मन, ठीक है। ये हमारे उड़ीसा से कुचिपाली एक जगह है, संभावना पर्व। हाँ। संभावना पर्व। हाँ, पर्व। और ये अंकल, एक एक करके बता जाओ। हरा भरा हो देश का संदेश लेकर पैदल निकला धनेश्वर। हाँ। हाँ, ये आप है। हाँ। चलो ठीक है, आओ बता जाओ। विनाश की ओर जा रहा मनुष्य। हाँ, ठीक है। एक आज सब डोगरों बारे बता दो। ये नव भारत में आया है। हाँ, नव भारत वाला न्यूज वाला है शायद, ओकरे आप मन देख सकत हा, ठीक है। ये मैं पैदल जब गया, इसी ड्रेस पे गया हूँ, ये जो सामने है। हाँ। ये ଗଛ ଲଗାଅ ଜୀବନ ବଞ୍ଚାଅ, हाँ। वृक्ष ही जीवन है, वो लिखा हुआ है। हाँ। ट्री फॉर लाइफ। हाँ। और ये पर्यावरण संरक्षण के लिए पद यात्रा। पर्यावरण संरक्षण। संरक्षण के लिए पद यात्रा, ठीक है, ओकर लिए मिले गे कहा थे। और सब ये इंग्लिश पेपर में है। हाँ, ये इंग्लिश और हिंदी दोनों भाखा है। हाँ। 4800 किलोमीटर। 4800 किलोमीटर। 4800 किलोमीटर करीब। हाँ, 4800 किलोमीटर पद यात्रा करिस, ओकर में मिले गे कहा थे। साइकिल यात्रा जी, आप बोल। ये आपके सरायपाली गौरव सिंह जी जो थे एसडीएम, उनके साथ फोटो। सरायपाली एसडीएम गौरव सिंह। वो पुलिस नहीं आया आज भी उसका। हाँ, ये पीछे कहाँ है का? ये भी कुछ पेपर सेपर के में आए हैं, न्यूज में ओकर है। ये सब ऐसा न्यूज में है। हाँ, सब न्यूज का है, वो चेक कर। तो चलो संगवारी हो, अंकल जी पूरा बता दे, जतकी भी ओला अवार्ड मिले हे साइकिल से, पूरा हर जगह साइकिल से ही यात्रा करथे, ठीक है। हर जगह उड़ीसा में, हमर छत्तीसगढ़ में, दिल्ली में, जगह जगह, हर जगह जो कुछ मिले हे, ये देख सकत हा आप मन। तो हर जगह के ला पूरा सर्टिफिकेट दे गए हे, ठीक है। ये सब मान पत्र है। ये राणा प्रताप हाई स्कूल बरगढ़ का इको क्लब का। राणा प्रताप हाई स्कूल बरगढ़। Eco club. हाँ, इको क्लब, वहाँ से मिले हे कहा थे ना, ठीक है। एक और दिखा। ये भुवनेश्वर का है। ए संगवारी हो, ये भुवनेश्वर से मिले गे हे एला, ठीक है, अंकल ला। आप मन पढ़ डारहू। परिवेश सुरक्षा ପାଇଁ समर्पित धनेश्वर साहू। ये कहाँ से अंकल? ये हमारे उड़ीसा। वह उड़ीसा से, ये उड़ीसा से मिले गे हे। ये भी कुछ सर्टिफिकेट के हर चीज आप मन ला ज्यादा का बताऊँ, देखत रहा। ये ठीक है। मुड़ जाए, ये तो हाँ, चलो। मेरे बारे में, हाँ। मैं एक परिवेशविद हूँ, मैं वो बोलना चाह रहा हूँ, कवि भी हूँ और लेखक भी। ब्लॉग लिया था। और स्कूल कॉलेजों में जाता हूँ, बच्चों को परिवेश के बारे में समझाता हूँ और बच्चों को ये बोलता हूँ, तुम्हारे जन्मदिन के अवसर पर एक पेड़ जरूर लगाना और हर साल एक एक पेड़ लगाना। एक एक पेड़ लगाना। तो बच्चों को ये भी बोलता हूँ, पेड़ लगाने से लाभ क्या है? पेड़ लगाओगे, मेरा लगाया हुआ पेड़ इतना बड़ा हो गया, इतना बड़ा हो गया, इतना बड़ा। हाँ। तो जैसे जैसे पेड़ बढ़ता जाएगा, वैसे वैसे मन में खुशी की लहर दौड़ती रहेगी। और जैसे खुशी होगी, वैसे हमारा स्वास्थ्य भी बढ़ता जाएगा। हाँ, बढ़ता जाएगा। और स्वास्थ्य के बढ़ने से हमारा याददाश्त, हाँ, याददाश्त। याददाश्त भी बढ़ेगा। बढ़ेगा। और हमारा रिजल्ट सालों साल बढ़ता जाएगा। हाँ। मगर एक साल में एक पेड़ जरूर लगाना। हाँ, जरूर। वो जुलाई 1 से जुलाई 15 तारीख के बीच, हाँ, सब बच्चे इकट्ठा मिलके, हाँ, लगाना। जिसका कोई खेती बाड़ी नहीं है, हाँ, वो रोड साइड में भी लगा सकता है। कहीं भी लगा सकते हैं। कहीं भी लगा सकते हैं। लेकिन एक पेड़ जरूरी है। जरूरी है। और हर साल पेड़ लगाने से क्या होगा, उनका रिजल्ट सालों साल, सालों साल बढ़ता है। हाँ, बढ़ता जाएगा। एक का दो होगा, बीज आएगा तो फिर तीन होगा, हाँ। ऐसे ही होगा ना। हाँ। अब अभी के समय तो पेड़ तो कटता ही जा रहा है, तो हाँ। लगाना तो जरूरी है। जरूरी है। तो संगवारी हो, अंकल के यही कहना है कि पेड़ लगाना जरूरी है, ठीक है, तब आगे चल में हम सांस ले पाबो, आगे जिंदगी ले जी पाबो। मैं यही कहता हूँ, हाँ, सिर्फ फलदार पेड़ ही लगाओ, हाँ। बाकी पेड़ मत लगाओ। फल वाला। फल वाला जैसे कि लगाओ। आम हो गया। हाँ, खाने वाला चीज। हाँ, ये खाने वाला का मतलब पपीता, वो पेड़ नहीं। हाँ, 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 कुछ आम हो गया। फल, फ्रूट। हाँ, वैसे टाइप का। जो कई साल तक, सैकड़ों साल जो जिंदा रहे और खाने के लिए मिलता रहे। मिलता रहे। ठीक है अंकल, तो धन्यवाद अंकल, आप मन बातचीत करो हमर से, आप समय निकाल के बातचीत करो, बढ़िया मन बताए हैं। तो आपका परिचय तो मेरे को नहीं दिया। मैं यूट्यूबर है, यूट्यूब पे वीडियो डालता हूँ, मोर नाम मोतीलाल जांगड़े और मोर चैनल के नाम मोतीलाल ब्लॉग है। और ये अभी जो वीडियो बनाए हैं ना आप मन के, तो यह ब्लॉग में यूट्यूब में अपलोड हो जाएगी, कोई भी मोबाइल में आप मन देख सकत हो सर्च मार के। ठीक है, अब आप मन के नाम का एक बार तो बता दो क्लियर, भुला जाथन, ओला हमन बताबो। ये नाम, नाम, पूरा नाम। हाँ। पूरा नाम मान के। पूरा बता दो, थोड़ा भूल जाबो ना फिर बाद में। मेरा नाम है प्रकृति बंधु धनेश्वर साहू। पेड़ लगाओ प्राण बचाओ अभियान चला रहा हूँ। अच्छा, अच्छा, चलो धन्यवाद। तो संगवारी हो, फिलहाल अंकल जी एक कविता सुनही, तो अंकल जी फिलहाल ओड़िया में सुनही, ठीक है। तो ओड़िया तो मैं नहीं जानो, जोन ओड़िया समझत हो ते मन समझ जाहू, और ठीक है। तो चलो आप मन सुनत रहो, हमर अंकल सुनही। और ये मेरा घर क्या कहता है, हाँ। वास्तविक उसको मैं बोल रहा हूँ, मेरा खुद के लिए नहीं है। हाँ, हाँ। मोर परिचय प्रकृति बंधु धनेश्वर ना, कवड़ा पंचायत केरमेली गाँव। तलीपड़ा थे ढाल है, चाहे माटिर खप्पर घर, କେନ୍ତା ଅବସ୍ଥାରେ ଅଛେ ଦେଖବାର୍ ନାଇଁ ନିଜର ପର। ଭାରତ କେ ଯେନ୍ତା ଶାସନ କଲେ ଇଂରେଜ, ମୁଗଲ, ପଠାନ, ସେ ଭଳିଆ ଛାନ ଉପରେ ଡେଗି ନଉଛନ୍ ବିଲେଇ ଅର୍ ହନୁମାନ। ଗଣେଶ ବାହନ ମୂଷା ଦେଲେନ କାନ୍ଥି କେ ଫୁଲି, ମୁଇଁ ତ ମାଟିର କାନ୍ଥି ଦୁଇ ଥର ଗଲିନ ଢୁଲି। ଇନର ବି ସହେବାର୍ ନାଇଁ, ପାଏନ୍ ଟପକୁଛେ ଭିତରେ, ଫୁଲିର ପାଏନ୍ ବି ପଶି ଯାଏସି ଦ୍ୱାର ବନ୍ଧ ସୁରେ। ମୋର୍ ଛାଏଁରେ ଯେ ରହୁଛେ ହେଲାନ ତାକେ 60, ତାର୍ ଠାରୁ ବି ମୁଇଁ ଅଧକା ବୟସ 108। ପଲ୍ଲୀ ସଭା ତ କରବାର୍ ନାଇଁ କେନ୍ତା ମୋର୍ ଅବସ୍ଥା, ଅଫିସର ମାନଙ୍କର ଇଜ୍ଜତ ନଉଛେ ମନ୍ତ୍ରୀ ଓ ନେତା। ମୁଇଁ ନିର୍ଜୀବ ଘର ଶୁନ ମୋର୍ ଗୁହାରି, ବିଡିଓ ସାର୍ କରୁଛେ ଜୁହାର ଆପନ ସରକାର ଖମାରି। ଘରର ଉପରେ ଘର ତିଆରି ନାଇନ କାହାକେ ଡର, ଯେ ଆମକୁ ଦେବା ପିସି ତାହାକେ ମିଲବା ଘର। କୁଛି ନେତା କହୁଛି। କନକ ଟିଭି କରୁଛେ ଜୁହାର, ଜନେ ନିଅ ମୋର୍ ଗୁଲଗୁଲା, କାନ୍ଥି ଜାଗିର ହେଲିନ ପୁଲା, ଭାଁରେ ହେଲାନ ଉରକୁଲା, ଭାଁରେ ହେଲାନ ଉରକୁଲା, ଭାଁରେ ହେଲାନ ଉରକୁଲା।